खंयच्याच परिस्थितीन येवपाक जायना आनी हांव गोंयच्या लोकांक सगळे सांगूं सोदता, स्पेशली साउथ सिटीच्या लोकांक हात जोडून सांगूं सोदता, एकच काम करात, घरांतसून भायर सरात, सनबर्नाक विरोध करात. आज तुम्ही नॉर्था वचून पळयात, चेडवां बायलो बिलो कशी पेटे जाल्यार, घरां कशी काबार जाल्या न्ही पळय. वत ते घरांनी आनी पसऱ्यांनी सुद्दां ड्रग्स मेळटा. कारण कितें आहा, थंय ड्रग थकता आनी सप्लाय करपी खूब आहात. तीच परिस्थिती हांगा जातली. आनी हांव गोंयच्या लोकांक सांगूं सोदता, स्पेशली साउथ सिटीच्या लोकांक आनी बायलांक सांगूं सोदता, तुमचो जीव सामको डेंजर आसतलो. तुम्ही एक फावट भायर सरता परती घरा पावतली काय पावची ना, हे तुमकांच कळचें ना. कितें हें सनबर्न म्हणजे सामकी डेंजरस लक्षण हें सगळें व्हडलें. हें डेंजरस कोणाले, हे सगळे ऑल इंडियाचे पळय माफिया आहात तितलेय ते तातूंत भितर आहात. पयशेकार मल्टी मिलियनर ते केन्नाय कोणाली रुपान वचपाक शकता, कोणाली घर मोडूं शकता, कोणाली गाडी घेवन वचूं शकता. असले तरेचे 3 मनीस ते सनबर्ना भितर आसा काय कितें, असो लोकांचो एक विचार आहा. आज पळय नॉर्थाक एक जाड्डेले मनशाक मारून उडयलो नळे काडून देऊन. कित्याक लागून जाला? लोकां कडेन ड्रग्स घेवपाक पयशे ना जाल्यार लोक मागीर सगळी असली नाटकां करता आनी सगळी हें अशें करता. आनी हेच अशें मागीर आमगेले सावथाक जातलें. तेन्ना साश्टी लोकांच्या द पीपल ऑफ सालसेत should come together, unite together and oppose this movement that we do not want sunburn in South Goa. सांगपाक म्हळ्यार आमचेच न्ही एंटायर साउथ गोवा लोकांचो टोटल विरोध आसा. सांगपाक म्हळ्यार नॉर्थ गोवा लोकांक जाय आशिल्लें म्हण थिंग जायनाशिल्लें, लोकांक नाकाच आशिल्लें सनबर्न सांगपाक, बिकॉज इट इज सॉर्ट ऑफ अ कर्स. समजला इतलें जें नॉर्थान जें हें ड्रग पेडलिंग जावं ड्रग कन्जम्पशन आनी एवरी इयर जे आमकां इन्सिडंट जाताले, हॉस्पिटलांत पडटालो मरताले ल्हान ल्हान भुरगे यंगस्टर्स पिड्यार जाताले ह्या सनबर्ना खातीर. आनी ते आमी साउथ गोवा खंयच्याच पोंतार जावं, इट मे बी इन एनी पॉयंट ऑफ साउथ गोवा, एंटायर साउथ गोवा वील रायज अप टू अपोज दॅट दिस. आनी गव्हर्मेंटान कसलीच हें करचें न्ही, धाडस करचें न्ही की सनबर्न आमचे साउथ गोवा माथ्यार हाडून घालपाक. आमचो विरोध आसतलो, आमी एंटायर साउथ गोवा एकठांय जातले हाजेर विरोध करपाक. पयलींच सांगता गव्हर्मेंटा ही शिटकावणी आमच्या सगळ्या साउथ गोवाच्या लोकांक वचून.